सरना, सरना मतलब महसूस नन्ना, है ना? इसन जे लिखचका रई सरना गा अख़आलदत नम्है अड्डा गही नामे हिके, नम्है पूजा अड्डा गही नामे हिके, लेकिन सारना, एक ध्यान देबा तो नहीं, है ना? शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। धर्मेसिन। धर्मेसिन। चाला आयो। चाला आयो। सारना। सारना। एड़पन्ती। एड़पन्ती। एमागे। एमागे। होरमम गे। होरमम गे। शांति चिके करम बाबा। शांति चिके करम बाबा। हे करम बाबा, हे करम बाबा, एम इन्ना, एम इन्ना, निंग्है, निंग्है, सातो भाई गही, सातो भाई गही, करम उपवास, करम उपवास, चिच्चकन, चिच्चकन, होरममेम, होरममेम, तोड़चकन, तोड़चकन, बेठा, बेठा, पद्दा गही, पद्दा गही, धरतिन्ती, धरतिन्ती, और संगे संगे, संगे संगे, करम पूर्व संध्या, करम पूर्व संध्या, मनबाचकम, मनबाचकम, एमागे करम मूलिन्ती, एमागे करम दव दव, मूलिन्ती, दव दव, शक्ति सवंग और, शक्ति सवंग, सामर्थ चिके। सामर्थ चिके। जय सुरक्षिता। जय सुरक्षिता। धरती गोड़। होरमारिन जा। ख़न्नन मिंख़ा, शरीर शांत रअना और एंग्है गने मिलबार की पाड़के। जय सिरा सीता। जय सिरा सीता। सिरा सीता नाले नू भया बहिन राचा, भया बहिन राचा। गुचारो एरा गे कालोत, भरा भैरो बेदा गे कालो। धरतीन गोड़ लग्गा। होरमारिन जा कला। और दक्खिन तरफ छमे नना। दक्खिन तरफ छमे नना। और ख़न्नन मिंख़ा, दोनों ख़ेक्खन जोड़ा और पूरा ध्यान चिआ, थोड़ा ध्यान देते हुए नमा गे सिरा सीता का कोल्ला तो थोड़ा ध्यान चिअना रई और दोनों ख़ेक्खन कोल्ला तसा, दोनों ख़ेक्खन कोल्ला चिआ और आशीर्वाद नेआ चिआ कि हे सिरा सीता का कोल्ला तो एमा गे आशीर्वाद चिके, सिरजन बिरजन अड्डा की नाम नर की नाम आशीर्वाद नेआ और सचमुच निंग्है कर और करम मन्ने गही जो ना पूर्व संध्या और संगे संगे करम मन्ने गही करम सातों भैर गही उपवास और धरम आयो नम्है मंजू धरम आयो गही सुंदर सा स्वभाव और सुंदर सा ज्ञान बुद्धि और बढ़िया सा आशीर्वाद चिच्चकी और बढ़िया सा आशीर्वाद। ख़ेक्खन जोड़ा, झुकरार के नाम बोल। जय सीता काकड़ो लाता। जय सीता काकड़ो लाता। जय सिरा सीता काकड़ो लाता। जय सिरा सीता काकड़ो लाता। जय सिरजन बिरजन अड्डा। जय सिरजन बिरजन अड्डा। पूरा तरह छमे नना। ख़न्नन मिंख़ा, ख़ेक्खन तोसन कोल्ला चिआ, और अक्कुन धर्मेसिन सारोत महसूस ननोत कि हाँ, सचमुच परम शक्ति सत धर्मेस है, जिसने सब कुछ बनाया। भगवान का जन्म और कर्म नहीं है। सदा से ज्यों का त्यों रहने वाला, अनंत काल से ज्यों का त्यों रहने वाला सुपर पावर, उसी को हम लोग सत धर्मेस कहते हैं। सत मतलब कभी समाप्त नहीं होने वाला, कभी जन्म नहीं होने वाला, उसका आदि और अंत नहीं है। उस शुरू से लास्ट तक उसने अपना ही शक्ति से ये पूरा दुनिया को रचा है। उसी का शक्ति का ये देन है। उसी सुपर पावर शक्ति को हम लोग प्राकृतिक कहते हैं और प्राकृतिक के स्वभाव के अनुसार ही हम लोग आज धर्मेस सारना एड़पा की अगुवाई में काम कर रहे हैं। तो नाम चाला आयो, नाम धर्मेसिन बओत की एमा गे आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके। ख़ेक्खन जोड़ा, झुकरार के बओत, जय चाला आयो। जय चाला आयो। जय सत धर्मे। जय सत धर्मे। जय धर्मेस सारना एड़पा। जय धर्मेस सारना एड़पा। अक्कु उत्तर ता छमे नना। और नाम अक्कुन करम बाबा से आशीर्वाद नेओत की, हे करम बाबा, एमा गे बढ़िया से आशीर्वाद चिके। करम मूली गही नाम ननर की एम अक्कुन निंगन अर्जी बिनती नना लगदम। करम मोलिन ती आशीर्वाद चिके। एम करम मन्ने गही शक्ति और आशीर्वाद नेआ लगदम। त ख़ेक्खन जोड़ा और झुकरा की नाम बओत, जय करम बाबा। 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 पश्चिम तरफ से मेरा नाम अमर। ख़ेक्खन थोड़ा सा कोल्ला चिआ, अन्नेम मिंख़ा और आशीर्वाद ननर की हे प्राकृतिक एमा गे आशीर्वाद चिके। इन्ना करम महापर्व गही सुसमय नू एम इन्ना होरमम मिलजुल के सातो भाई और बहिन मिलरर के एम इन्ना करम फूल संध्या संग संग उपास चढ़ाई कार्यक्रम अंजकम। एमा गे आशीर्वाद चिके और बढ़िया से एम काम धंधा ननोम, एमा गे उन्नति और तरक्की चिके। धर्मेसिन सरना एड़पा, शक्ति मुट्ठा मुड़मन ती और सुरक्षा हुरमी शक्ति ती। ख़ेक्खन जोड़ा और झुकरा की नाम बओत, जय धर्मेस सरना एड़पा, जय शक्ति खुटा मुड़मा, जय बेठाट धरती। तो लेंगा जित्ती गिरते हुए बओत, जय चाला, जय सत धर्मेस, जय आदिशक्ति, जय करम बाबा, जय धर्म बाबा, जय सत धर्मेस, जय धर्मेस सरना एड़पा। धरतीन गोड़ लग्गा। अक्कुन ख़ेक्खा उठवार के तीन बार जय जयकार ननोत, अदिक बाद नू मंडी ओना कालोत ना। जितना जोर से जय जयकार मनो, अमदा जल्दी मंडी ओना ओंगोर, है ना? बग्गे बग्गे ओना ओंगोर। लगे जोर से बाकी, है ना? ओन्नकर नी मंडी, मल ओन्नकर, उपास वाला? हाँ, ओन्नकर, मल ओन्नकर, है ना? लगे। जय सरना! जय करम बाबा! जय सत धर्मेस! तो इदी गही सभा गही अंत नना लगे निंगन मैं एकदम साहेब, थोड़ा सा दो कत्था बाचिया और इदी के बाद निंग्है परिचय तेंगा चिआ और इदी सभा नीम समाप्ति नना चिआ। सातो भाई बहन गही उपवास गही उपलक्ष्य नू नमा एतना धूमधाम ती या करम उपवास नंजकत और करम पूजा भी और फूल संध्या भी और प्रोग्राम गही लास्ट समय रई, माने, है ना, ई बाकी होरमारिन जय धरम। जय। और एंग्है एड़पा कैरो प्रखंड हुद्दू हिके, एंग्है देवनाथ उराँव नामे हिके, है ना। एन शुरू शुरू बरआलदन, है ना। से ले अक्कुन धीरे धीरे होरमर ती पट्टे फिर मनो कालो, होरमारिन जय धरम। जय।